बुधवारा व्हडा उमेदीन गणपती पूजेक लायले आणि बेरेस्तारा 1.5 दिसांच्या गणपतींचे विसर्जन। 1.5 दिसांच्या गणपतींक निरोप दिताना काय लोकांच्या दोळ्यांत दुखां आयली। सगळ्यांक सुखी समाधानी दवर आणि फुडल्या वर्सा बेगीन यो। मोरया रे बाप्पा मोरया रे असो गणरायाचो गजर करीत बेरेस्तारा 1.5 दिसांच्या गणरायांचे विसर्जन जाले। पळयात 1.5 दिसांच्या गणपती विसर्जनाची काय खिणचित्रां।